संगवारी मन ला राम राम, जय जोहार। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। त आज हमन जात हन दिग्विजय कॉलेज, संस्कारधानी राजनांदगांव, जिहां हवे हमर ऑडिशन, अउ जो कि कराए जात हे नशा मुक्त अभियान के थ्रू। तो वहां हमन ला, गवर्नमेंट थ्रू ऑर्गेनाइज होथे प्रोग्राम हा, तो वहां हमन ला जाना है। का दिखाना है हमन ला? डांस। डांस में का दिखाना है? नशा मुक्त। त संगवारी हो, जम्मो झन से निवेदन है कि आज राजनांदगांव दिग्विजय कॉलेज में हमर ऑडिशन है, तो आप मन सादर आमंत्रित हो। 1 घंटा में पहुंच जी, वीडियो डाला नहीं है। अबे, ओकरे जैसे बोला थे। त आज हमन जहां जात हन ऑडिशन में, वहां सिर्फ हमन ही नहीं हन, वहां अलग-अलग गांव से जितना भी कलाकार है राजनांदगांव जिला में, वो मन सब आत हे। अउ अतना झन में से एक झन सिलेक्ट होही, जो ह जाही बाहर रायपुर। तो आप मन के आशीर्वाद बने रही, तो हमन ला मौका मिले और रिजल्ट हमर हाथ में आए, ऐसे हमर इच्छा है। रोशन भाई, ऑडिशन में जाए बर तो जात हन, पर का हमन वहाँ हारन या जीतन, हमर संगवारी मन ला बताना जरूरी है? अरे भाई देख, अब हार जीत तो लगे रथे, कभू अउ कोई टीम जीतत हे, कभू हम जीतत हन, तो हार जीत तो अपन जगह है, हमन ला अपन 100% देना है। और बाकी तो ये भाई मन के ऊपर है, संगवारी मन ऊपर है, आप मन हमन ला सपोर्ट करो, हौसला दिलाओ, कमेंट में अच्छा अच्छा हमन बर कुछ लाइन लिख दो, ताकि हमन मोटिवेट हो जान और अपन प्रस्तुति ला अच्छा से दे सकन। कलाकार ला हमेशा का होथे कि ओमन सामने से देख के जज करथे हमेशा, लेकिन हमन आप मन ला कलाकार के मंच के सामने नहीं, मंच के पीछे का का मेहनत रथे, ओला दिखाबो कि कलाकार मन कतना कड़ी मेहनत करथे, पीछे का का सामान कैसे करथे, कैसे ड्रेस चेंज करथे, है ना? तो वो मेन मेहनत रथे हमर मन के। अउ डांस तो मंच में करना वो तो उतना कठिन नहीं है, लेकिन ओकर पीछे जो मेहनत लगे रथे वो कठिन है। ओकर पीछे के जो मेहनत लगे रथे, अभी जाबो तो टेंट वाले भैया मन कतना मेहनत करत रथे, है नी? तो वो सब चीज एक ठन दिखाबो, मंच पर का का होथे, मंच के पीछे का होथे और मंच के सामने का होथे। तो भाई के कहना ला समझ गए हो, तो जितना बोलिस भाई है, ओला आप मन ला दिखाए के प्रयास करूं, तब तक बने रहो हमन संग। संगवारी हो, हमन ऑडिशन में जात हन, पर एमन ह वीडियो बनात हे, अउ एकर डांस में बिल्कुल ध्यान नहीं है, अपन वीडियो रील में ध्यान है। अब एती बेचारी बड़ टेंशन में बैठे हे हमर ओमी दीदी हा, जो कि व्लॉग बनात बनात बहुत साल हो गए अभी एकर व्लॉग चैनल ला। ज्यादा वायरल हो गए ना ओकरे कारण। अउ हमर यादव भैया ला देख ले रहा, कोई भी ला गाड़ी के संपर्क करना होही, गाड़ी चाहिए होही, कृष्णा ट्रेवल्स। कृष्णा ट्रेवल्स, क्या बोलते, कौन गाँव है भाई? बहराभाठा। बहराभाठा है। तो जेला जेला भी गाड़ी लगवाना होही तो मोला कमेंट कर दू। नहीं, गाड़ी वाले भैया मन ला मतलब गाड़ी वाले पीटे है बनत हे। आप मन का का कहना चाहू भैया, बताओ थोड़ा से, का है? शकल देख के का लगा थे? फाइनली हमन राजनांदगांव में एंटर मार चुके हन। अब देखथन कि कदे करे हमन लोकेशन का है, गाड़ी कहाँ पार्क होही तेला देखथन। अब हमन ह जगह में आ गए दिग्विजय कॉलेज में। अब सामान ला उतारना है, अभी मन गिंजरत हे। ए, डर, डर भी कूदे जा। ये डर्रावत हे, बक बुका मत देखी कोई यहाँ। सामान ला उतारना, फिर अंदर जाना है, अंदर के दृश्य दिखाहूँ। सामान ला उतारे के प्रक्रिया चलत हे और सब जन अपन अपन रूम में जाओ और सूत जाओ। प्रोग्राम वोग्राम नहीं देने का, यहाँ खाए पिए की व्यवस्था नहीं। रोशन भैया सन कुछ वार्तालाप। खुशी। धन्यवाद। हमन ह पहुंचने वाला ऑडिटोरियम में, जिहाँ पूरा कार्यक्रम चलत हे। आप मन ला दिखात हों, कजे करे ऑडिटोरियम है। ये जस्ट पहुंच गए, ये बाहर के दृश्य। रोशन, पूरा चोरो बोरो लगत हे। आशीष यादव, संगवारी हो, हमन ला ना वैलिड होही करके हमन ला बुलाए हे। अब एक बार होही कहा। एक बार होही कहा थे। सूत जा, जाओ। देखा तो पेंटिंग वाला। ऋषभ, पेंटिंग बना। इंद्रेश। और वो मंच में हमर मन के ये 11 बच्चों के हमने नाम लिए। मंच के पीछे का हालत हे, ओला भी देखाबो कैसे चल। ये हरे हमर ग्रीन रूम, पूरा चोरो बोरो रखा है, माल नहीं है। ऐसने में काला तैयार हो हमन यार। ये एंट्री है, अब एती ले मंच तक जाना है, अभी तो टाइम है। अब दिखाते हैं तैयार, तैयार हो, तैयार हो रूम। ये हरे लेडीज मन के तैयार होके। Ticket counter. लोगन मन नशा मुक्त में अतना लीन हो गए कि वीडियो कैसे बनाते हैं आप मन ला देखा, ठीक है? के बारे में बात करने के साथ साथ उसके कारणों को भी जानना चाहिए। आज के डेट में हमारे युवा साथी जो भी नशा करते हैं। जय हिंद आप सभी को पुनः। संगवारी हो, वो घड़ी आ गे हे जेमा हमन जो काम बर आए रहेन, काम करेंगे तो हमर घड़ी आ गे हे मंच देख के, तो अभी चालू करथन, आप मन ला दिखाथन। आपकी सारी उम्मीदें बेच दी। संगवारी हो, आप मन ला बोले रहेंव ना, पीछे के मेहनत ला दिखाहूँ कहिके। ये देखो, कितना मेहनत करत हे। अउ लाइन गोल हो गे, फुल आफत आ गे, गर्मी के मारे हमर सियान दाई घलो फड़फड़ा गे हे। अउ ये देखो, लाइन गोल में भी कितना काम प्रगति चलत हे। मिस्त्री मन आए हे, जनरेटर बिगड़ गे कहात हे। अब थोड़ा देर बाद हमर प्रोग्राम ह होने वाला हे, तब तक बने रहो हमर संग। 5 मिनट शेष। गांजा, कोकीन या कोई भी नशीला चीज, जेन केवल एक नशेड़ी ला ही नहीं, बल्कि ओखर पूरा घर अउ परिवार ला बर्बाद कर देथे। छोटे बड़े कोनो उम्र के लिहाज नहीं हे। अतका नशा अउ नशाखोरी में आज के युवा पीढ़ी बोहात हे। आवव देखव, अइसनहा एक नशेड़ी के जिनगी अउ ओखर परिणाम। पप्पू, एल गेड़ी ल लेग अउ घर डहन बता देबे, आज घर आए म लेट हो जही। अइसे ते जानथस ना यार, आज तिहार बार हे त। मतलब ते फेर दारू पी के आबे? तोला सुरता हे कि नहीं कि इही दारू के नशा म अगले साल भौजी अउ नोनी के का हालत करे हस? भरे तिहार म तोर घर म रोना राई पर गे रिहिसे। अरे आजकल के युवा साथी मन ला का हो गे कथों, गांव के बेटी बहू मन ला नहीं गुनत हे। अरे इही कारण हे जेमा गांव घर के बेटी मन सुरक्षित नहीं हे। अउ ते दारू पीहूं कथस? आज दारू ते पियत हस, काली इही दारू तोला पीही। समय रहते सुधर जा मोर भाई। अउ वइसे भी काली गांव के मंडई हे, त भौजी ल बने घुमाबे अउ बने खवाबे। वइसे भी जिंदगी के का ठिकाना मोर भाई। त चल अब। ये दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन जोही, लहर गंगा ले ले तेन ना। ये दे जिंदगी के नइ हे ठिकाना, लहर गंगा ले ले तेन जोड़ी, लहर गंगा ले ले तेन ना। पुन्नी के मेला मा जातेन दुकेला, कर आतेन गंगा स्नान। पुन्नी के मेला म जातेन दुकेला, कर आतेन गंगा स्नान। ले लेतेन केरा, चढ़ा लेतेन ढेला, मना लेतेन भोला भगवान। ले लेतेन केरा, चढ़ा लेतेन ढेला, मना लेतेन भोला भगवान। काया माया के नइये ठिकाना, काया माया के नइये ठिकाना, मेला ठेला देखातेन जोगी, मेला ठेला देखातेन ना। जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले लेतेन जोगी, लहर गंगा ले लेतेन ना। काड़ी मिठई चुरकी चना लाई, चुहक लेतेन पंडरी कुसियार। काड़ी मिठई चुरकी चना लाई, चुहक लेतेन पंडरी कुसियार। का होतिस चिन्हा के चूरी अउ फुंदरी, पहिर लेतेंव नौलखिया हार। का होतिस चिन्हा के चूरी अउ फुंदरी, पहिर लेतेंव नौलखिया हार। ये दे जिवरा के नइये भरोसा, ये दे जिवरा के नइये भरोसा, के जी ला जुड़ो लेतेन जोगी, के जी ला जुड़ो लेतेन ना। ये दे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले लेतेन जोगी, लहर गंगा ले लेतेन ना। ये दे जिंदगी के नइये ठिकाना, लहर गंगा ले लेतेन जोगी, लहर गंगा ले लेतेन ना। लहर गंगा ले लेतेन जोगी, लहर गंगा ले लेतेन ना। अउ रतन भाई, सब बढ़िया? अउ कइसे चलत हे तोर जिंदगी? अरे पप्पू भाई, बहुत बहुत धन्यवाद मोर भाई। आज ते मोला सही रास्ता नइ देखाय रहतेस, त आज मैं नशा ला नइ छोड़तेंव। आज नशा ला छोड़ेंव, त आज मोर घर परिवार बहुत हंसी खुशी हे। तोर बहुत बहुत धन्यवाद मोर भाई। अरे नहीं मोर भाई, धन्यवाद तो मोला बोलना चाहिए कि ते आज नशा ला छोड़े। अगर अइसने सब्बो युवा साथी मन नशा ला छोड़ही ना मोर भाई, त हमन कहाँ से कहाँ पहुंच जाबो। वैसे भी हमन देश के रीढ़ के हड्डी आन। त चल मोर भाई, आज अउ अभी ले प्रण लेथन कि हमर देश ला नशा मुक्त बनाबो। दारू के चक्कर में मनखे भभकत आगी में जरत हवय। कोनो एक्सीडेंट, त कोनो भूखे प्यासे, कोनो बीमारी धर के मरत हवय। त समय रहत सुधर जाव संगी, तोर चेहरा जिनगी दुनों खिलही जी। अउ बिगड़े बाद पछताए ले इहाँ कोनो ला कुछ नइ मिलही जी। बिगड़े बाद पछताए ले इहाँ कोनो ला कुछ नइ मिलही जी। प्रोग्राम तो कइसे कइसे हमर निपट गे कि घोषणा होत रिजल्ट के। आइए, जोरदार ताली बजाकर सम्मान कीजिएगा हमारी बहना तनिषा जी। बिल्कुल आइए, नहीं लगा कि घोषणा होत, ठीक है, चलो। चलिए, इस दिग्विजय महाविद्यालय में बड़े ही सुंदर इस आयोजन के वो हकदार हैं। सामूहिक नृत्य प्रतियोगिता में द्वितीय स्थान प्राप्त किए हैं एनएसएस ग्रुप, दिग्विजय महाविद्यालय, राजनांदगांव। आइए, पूरी टीम आ ऐसे लगा संगवारी, हमन नहीं लगे, ऐसे लगा। सभी लोग आइए। नाम बोली एमएम डांस एकेडमी तब। आइए, आपको भी हम बधाई देते हैं। आशीर्वाद है। जो आज आशीर्वाद रही आप मन के। आप सभी का अभिनंदन करते हैं, स्वागत करते हैं नाम नहीं है। इसके माध्यम से और मेरा युवा भारत जिनके आयोजन करता है आज डांस एकेडमी अगर बोली, जिनके मतलब हम माध्यम से आज जिला स्तरीय इस प्रतियोगिता में सामूहिक। और चलिए, आप सबके बीच में प्रथम पुरस्कार और प्रथम पुरस्कार के हकदार के लिए हम आमंत्रित करना चाहेंगे। तो बता दीजिए, कौन होंगे प्रथम पुरस्कार के हकदार? तो चलिए, आज आप लोगों की बातों को सुनकर हम निर्णय दे देते हैं और आमंत्रित करते हैं, आज इस सामूहिक नृत्य प्रतियोगिता में प्रथम पुरस्कार प्राप्त किए हैं एमएम डांस एकेडमी, लोहाटोला। आइए, आप सभी का अभिनंदन करते हैं। सन हमर युवा साथी मन, जेन अपन कला अउ संस्कृति ला संजो के रखे हैं, जेन ला आप सब ला, ये जेन मन मंच में चढ़त ना, ओन मन ला आईबीसी 24 मा जेन ठुमका, जेन आयोजन होथे, एक जेन कड़ी हे, ओन मा देखे ला मिलही हमर, जेन में नृत्य निर्देशक हमर भाई, जेकर हाड़ मांस कम हे, लेकिन ओकर में कला बहुत ज्यादा हे, भाई जीनू वर्मा जी, जेन टोपी लगाए हे, नृत्य निर्देशक हे ओकर ग्रुप के। बहुत बढ़िया, जेन आज ओकर नृत्य के निर्देशन आईबीसी 24 तक पहुंचे हे। अइसन हमर युवा साथी मन आज ये कार्यक्रम के माध्यम से। फाइनली गाइस, हमन जो सोचे रहेन हो गे, हमन अब पहला वाले हमारे आप लोग भी देख लो आप मन, आप लोग भी साथ में देख लो आप मन भी कि जो सोचे रहेन हो गे। एकेडमी आप लोग भी देख ले रहा। आज की व्लॉग कैसे लगिस कमेंट में बताना, और हमर प्रोग्राम भी कैसे लगिस, मतलब भी आप मन कमेंट में बताओ, ठीक है? एक खुशखबरी आप मन ला बतात हन, अब सपोर्ट आप मन ला करे लगी। अब हमन रायपुर जाबो। पार कर दे। जिला स्तरीय, हमर जिला ला प्रेजेंट करबो राजनांदगांव जिला ला, कहाँ? रायपुर। तो आप मन के सपोर्ट बने रही। जय जोहार, जय छत्तीसगढ़।